कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. पावीन कुरवा हिंगा झुलत्या पुलाची पळवणी, बग्गीत लागी नवो पूल बांधचे आश्वासन. कारवार. होन्नावर तालुक्यातल्या करकी ग्रामपंचायत वाठारात पावीन कुरवा हिंगा झुलत्या पुलाची पळवणी करून सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी यांनी बग्गीत नवो पूल बांधचे आश्वासन दिले. यावेळार माध्यमाकडे उलयताना मंत्री जारकीहोळी यांनी सांगले की हांच्या पुलाची परिस्थिती आम्ही प्रत्यक्ष पळयली आसा. जिल्ह्यात अशी बरीच मागणी आसात. या पुलासाठी मोठ्या प्रमाणात निधीची गरज आसा. ही एकच समस्या न्ही तर जिल्ह्यात अशी बरीच कामां प्रलंबित आसात. टप्प्याटप्प्यान सगळी कामां हाती घेतली असे त्यांनी सांगले. यावेळार जिल्ह्याचे पालकमंत्री मंकाळ वैद्य, आमदार दिनकर शेट्टी, माजी आमदार श्रद्धा शेट्टी, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष साई गावकर, जिल्हाधिकारी लक्ष्मीप्रिया, ब्लॉक अध्यक्ष, पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित आशिल्ले. ನಾಗರಿಕರ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಐಡೆಂಟಿಫೈ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಯಾವುದು ಐಡೆಂಟಿಫೈ ತಗೋಬೇಕು, ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಹಣಕಾಸಿನ ಲಭ್ಯತೆ ಭಾಳ ಮುಖ್ಯ. ಸುಮಾರು ದಿನಗಳಿಂದ ಶೆಟ್ಟಿ ಅವರು ಮಾಡಿ ಲಾಸ್ಟ್ ಪ್ರಾಜೆಕ್ಟಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ನೋಡೋಣ ಯಾವ್ದು ತಗೋಬೇಕು, ಯಾವ್ದು ಅಂತ ಖುದ್ದಾಗಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ತೀವಿ, ಡೀಟೇಲ್ ಎಸ್ಟಿಮೇಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಈಗ ಅದರ ಅಷ್ಟೇ ಇಲ್ಲ, ಭಾಳಷ್ಟು ಇದೆ. ಆದರೂ ಕೂಡ ಒಂದೊಂದಾಗಿ कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्लेक एक गुड न्यूज. आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर एसी हॉल. लग्न, मुंज, साखरपुडो, वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा. दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल. रामनगर हिंगा श्री रामलिंगेश्वर महारथोत्सव भक्तिभावान संपन्न. कारवार. सुपा वाठारात 48 गावचे ग्रामदेवत आशिल्ल्या रामनगर हिंगा श्री रामलिंगेश्वर मंदिराचो वार्षिक जत्रोत्सवाचो महारथोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावान पार पडलो. परंपरेनुसार महाशिवरात्रीनंतर 8व्या दिवसाक हो रथोत्सव साजरो करतात. ह्या कारणान दर वर्षाप्रमाणे या वर्सा बी जोयडा, खानापूर आणि इतर राज्यातल्या मोठ्या संख्येन भाविक दर्शनासाठी आयिल्ले. सकाळच्यान मंदिर परिसर भाविकांन गजबजून गेल्लो. सोमाराक सांजेर विधिवत पूजन, अभिषेक आणि आरती जाल्यानंतर महारथोत्सवाक सुरुवात जाली. फुलान सजयल्या भव्य रथात श्री रामलिंगेश्वराची मूर्ती विराजमान केली. हर हर महादेवच्या जयघोषान सगळो परिसर दुमदुमून गेलो. भाविकांन मोठ्या उत्साहान रथ ओढून आपली सेवा अर्पण केली. रथोत्सवा दरम्यान बऱ्याच भाविकांन रथार केळी आणि मोसंबी अर्पण करून आपली मनोकामना व्यक्त केली. श्रद्धेनुसार फळ अर्पण केल्यार नवस पूर्ण जाता असो भाविकांचो विश्वास आसा. भक्ती, परंपरा आणि ग्रामएकतेचे प्रतीक आशिल्ल्या श्री रामलिंगेश्वर महारथोत्सव आनंद, उत्साह आणि शांततेच्या वातावरणात यशस्वीपणान संपन्न जालो. अंकोला तालुक्यातल्या डोंगरी ग्रामपंचायत हद्दीत परत एकपटी चोरीची घटना घडली असून ग्रामस्थांमध्ये भयाचे वातावरण तयार झाला. हेग्गार यांच्या कल्पतरू सेवा सहकारी संघाच्या इमारतीची खिडकीचे रॉड काढणं
अज्ञात चोरट्यान चोरी केली. विशेष म्हणल्यार ह्या सोसायटीत सलग तिसरे पटी चोरी जाल्ली आसा. ह्या कारणान स्थानिक नागरीक संतप्त जाल्ले आसात. ह्या चोरीची CCTV कॅमेरात हात चलाकी कैद जाल्ली आसा. तोंडाचेर आनी आंगाचेर कपडे गुंडाळून तशेंच माथ्याचेर बालदी घालून चोरान तेगेली वळख लिपोवपाक प्रयत्न केलो. गेल्ल्या 3 म्हयन्याच्यान डोंगरी ग्रामपंचायत वाठारांत वेगवेगळ्या गावात सातत्यान चोरीची घटना घडती आसा. ह्या कारणान सर्वसामान्य नागरिकांमध्ये भयाचे वातावरण तयार जाल्ले आसा. या प्रकारामुळे संतप्त जाल्ल्या स्थानिक नागरिकांन जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे धाव घेऊन संबंधित चोराक तात्काळ अटक करची मागणी केली. पोलीस प्रशासनान या प्रकरणाची गांभीर्यान दखल घेऊन तात्काळ कारवाई करची अशी मागणी ग्रामस्था खंयच्यान जाती आसा. ಇನ್ನೊಂದು ಮನೆಯಲ್ಲಿ ಹೆಂಗಸರು ಮಕ್ಕಳು ಅಷ್ಟೇ ಇರುವ ವೇಳೆ ಇದೆ. ಈಗ ಮತ್ತೆ ಅಡಿಕೆ ಬೆಳೆಯುವ ವೇಳೆ ಇದೆ. ಈಗ ಬಹಳಷ್ಟು ಅಪಘಾತ ಆಗ್ತದೆ. ದಯವಿಟ್ಟು ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಮುತುವರ್ಜಿ ತಗೊಂಡು ದೀಪಕ್ಕೆ ಅವರು ಶೀಘ್ರದಲ್ಲಿ ಒಂದು ಬೆಳಗನ್ನು ಹಿಡಿದು ನಮಗೊಂದು ರಿಲೀಫ್ ಕೊಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಕೇಳ್ಬೋದು. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक तसेच ACN बिर्ला ओपस पेंट वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग हिंदवेअर सॅनिटरी वेअर पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे मोळे स्क्रू नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर गौरीशंकर देवळा बाजून कैगा रोड हब्बोवाडा कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.